राम राम सारे बण भाइयां नै, काकी ताइयां नै, धी जमाइयां नै, यारी असनाइयां नै, सारयां नै राम राम भाई। ठीक ठाक मौज जोग में सारे। तो भाई आ जाओ, कोथली खा लो सारे। भाई आ गया है कोथली लेकर, मन्नै कर दी है वीडियो शुरू। और आगे बाहणा के कारनामे देखियो, भाई नै देख के के करया उननै दोनों आए नै, न्यूए तो समित्र नै, अर न्यूए फिर कंता नै। सुहाली इसे चाले पाड़े जमा कसूते। सुहाली मीठी। सुहाली से सारी एक सी होंदी जा, समित्र तो थी यही सी, और भी इसी होगी इसका गले। बोल के करया जा। के मैं भी नहीं करया जा। क्यों भाई, इसकी भाभी भली क्यां तै कोनी? कट, कट, कट। इसी तेरी भी कोनी। मेरी भाभी इसी भली सी तेरी कोनी। तो लकड़ रहा तू पीछे। ए समित्र, के करे है? बराबर दा लागे तब। ये तो बड़ा है भाई। तो मैं के करूँ? बड्डा, बड्डा क्यों लिया भाई? तो छोटा लेंदा, तेरी या गलती है। वोए, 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 वोए। क्या काम बड़े बड़े चल रहे हैं। बड़े, बड़े, बड़े चल रहे हैं। एक एक, देख मन्नू, एक एक तो पतास, हाँ, और बिस्किट, और सुआली, और भाई मन्नू आम, और हाँ, और ये दादी का गैल देख। ये वानू सेठ का। ओ रे, बिस्किट वानी के, रे राम रे, ओ तेरा भला हो जा। दादा को, ओ हो, काढ़ ल्याई भाई, काढ़ ल्याई। काढ़ ले, काढ़ ले, हाथ में दर्द हो रहा है। हाँ, दुख है। ये है पांच पांच आइटम थारे। ओ। ये भाई रंडी सुनाई सुनाई। घणे घणे हो गए भाई ये तो। खोल लांगे, खोल लांगे, खोल लांगे। अभी खोल लिया वानू, अभी खोल लिया। ठीक है। ईब समझ समित्र तेरा। यो तो सै तेरा सिस्टम। अच्छा, ये एक घेवर का पैकेट, डब्बा, एक बिस्कुट का, हाँ। एक पतास का, एक सुहाली का, हाँ। एक आम का, पांच आइटम हो गए समित्र के। हो गए। ये पांच कांता के हो गए। ये यार, ये पांचवा वाली होगी। इसका पतास की जगह बिस्कुट का पैकेट दूसरा है। अच्छा, पतास समित्र का अर कंता का है। अच्छा, अच्छा, ठीक भाई। हाँ, खोलो। थोलो, थोलो, रे राम रे। कटोरी लिया। अरे दादा तो और भी रंग बिरंगा ले रहा रे पोता। कटोरी लिया से। भीतर तो कटोरी है मन्नू। घेवर ले आया दादा। ओ पले। हाँ। समित्र, कितनी क राजी हो रही है, माँ का जाया आ रहा है, हैं? रोण कितनी हो रही है? ए समित्र, भाई ना आवै तो रोवै भी, बाणक भी कोथली लेके ना आया। आया पाछा थोड़ी रोया करे। के कर लिया? के कर लिया भाई इसका? जल्दी ले, न्यू कह मेरी दादी रोवै, तावली आ जा। खाऊं रे पोता, के खावां? तेरी दादी का सौदा समझ में ना आया, कोथली का पोता। आया? अच्छा, फिर ठीक सै तो। मखा कदे न्यू कहंदी हो, समित्र रे मेरी माँ के जाए रे। बीरा रे तू घणी बखत तै आ गया। बला गुड्डी नै ना, बला गुड्डी नै कहूँ, आगी गुड्डी तो। के बोल लांगे? ले, ले धापली, खा इसनै। ये टाइम तो चिड़चिड़ी हो जाएगी तू। पतासे। आ तो न्यू गलवाओ थी मेरे ती देण खातर। पतासे ही चिड़चिड़ी हो जाएगी। निकम्मी। ताई नै दिले जान दे। दे, दे रखे गाल की न, लेंदी भी हो, ये मेरे ती पकड़ागी। एक ताई नै देवेगी। हाँ, बन गया भाई। है ले। दादी, कंता भी आगी। हाय। गोलू भी आगी। ओए होए। चुंदड़ी वाला छोरा भी आ गया। बॉक्सर छोरा, चुंदड़ी वाला ना के, बॉक्सर छोरा के। भाई राम राम, भला करे भगवान तेरी जोड़ी। अच्छा, ये मिनड़ का खागड़ आ गया। अरे छोटू मोटू। देखो मिनड़ का खागड़ रहा। बैठो, बैठो। पहले पेट पूजा, बोले पाछा काम दूजा, पहले अपना सौदा तो संभलवावे। के रुक्के मारेंगे सुसरे। वो बिस्कुट मेरे पसंद नहीं आए। वो हाथ बरगे न्यू आया करदे वो। हाँ, हाँ, थप्पड़ जाके। तो मतलब खाण में स्वाद नहीं लगते। हाँ। और दूसरा भाई, एक दिन उसने मुंह पाड़ दिया, सारे जे गिले गिले हो जाए। सारे गिले हो जाए। बता। हाँ। और जो तो टेस्ट में फर्क जब पड़ जाए ना। हाँ, काचा भी पा जाए। कंपनी का चीज है ना, तुम्हें तो ठीक पाओगे। सारे ठीक पाओगे। कंताई बूझ। तो के कही? ए, कपिल, कपिल, भाज, निखिल, निखिल। बच गई। अच्छा। फेर भाई चाल पड़या था भाई 4 बजे सी, रोटी पाणी बणा दी थी बहू नै रज्जन की नै। बहू का भी भतीजा आ रहा था कोथली लेकर, मोहलसरा आ गया जणू, तो कट्ठी रोटी टुक्का बणा दिया, चूरमा र रोटी र सब्जी र खुआ प्या की नै। फेर थोड़ी सी वार कंता कान जाके आया, थोड़ी सी वार मेरे कान जाके आया, अर इब ब्याणी कानी रवाना हो लिया था। एक गेड़ मर सारे सज्या, मतलब कट्ठा हेर सा हो गया ना सारा, तो सही सिस्टम सही हो भी। घणी टेम लागे ना, घणी दूर नै साधन पै तो अपणा 1 घंटा ही लागे बस मसाए। तो ये ल्याड़ सारी जणी खड़ी थी, जा था जब समित्र नै सिर पूछ कर दिया था, बड्डा तो कंता तै भी है, मेरा तो, अरे छोटा, छोटा है कंता तो, मेरा तो बड्डा, मतलब न्यू बताऊं थी। अर फेर मखा भी चालो, इब सांझ होगी, सारे अपणा अपणा चालां, सारे दिन के आड़े बैठे थे। अर फेर आड़े पहले फोन आ गया भाई का घरां थी जब, के तम कद आओ सो, मैं कोथली लेके आऊँ था आज। मखा भाई हमने तो 2 दिन हो गया है ना। बोले अच्छा, फेर तो बस यो आया, डटो 1 मिनट। चाल पड़या हूँ, बोल्या मैं घर तै आ जा, तो मखा भाई चाल पड़या। तो बोल्या आड़े सज जाएगी थारी भी, दिल्ली कोनी आणा पड़ेगा। और मखा साथ दे बकाल तो दिल्ली कोनी जाणा पड़ेगा। फेर या ले वानूर या यो भतीजा सै रजनाली बहू का। आंसू दी पाछे एक शॉर्ट वीडियो में मखा म्हारा तो भाई कोथली लेके आ रहा सासुआ का, तो बहू का मखा भतीजा देख, नेक मखा म्हारा बड्डा रे, वो मखा भाई भतीजा म्हारे छोटे, यो सिस्टम हो रहा है मखा। फेर भी अगले दिन की तड़के की सै या वीडियो, जब बस कोनी एंड करण पाई, ये ध्यान याद कोनी रहा। और वो भी फेर देख्या तड़के तो वीडियो छोटी पाई, मखा भी चलो बात कर ल्यां 2 मिनट और। फेर वो पंखा चालै था फर्राटा, उसकी घर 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 इसी आगी इसमें, आवाजा कोनी सुणी, मखा ना आया तो अपनी और देणी पड़ेगी। तो कोथली का भी सामान तो यो था जो देख लिया, और सूटा के देखे था पीसे भाई, सारी इसी छलंगरी बाण सै उसकी किसे का समझ में कोनी आवे लत्ते। और घरां भाई हो किसका कितने क थे, इतनी इतनी छोरी जड़ानी जानी हो हुड़े। तो फेर भाभी बोली हम भाई लेके आवांगे, फेर वो समझ में कोनी आवे, तो इसतै अच्छा भाई पीसे दे द्यां, तम अपने खुद लेंदी फेर यो। यो जमा बढ़िया काम मखा। अरे तोड़ वानू दिखाऊं थी या सुती पड़ी थी, अर बांदर हांडस रात के एक सुत्ते तो न्यू बैठी थी, धोरै लाठी धर रही थी। मखा जब काची नींद तो इसने ठाऊंगी तो फेर या रोवेगी, थोड़ी सो जा मखा, फेर कै तो आप उठ लेगी, कै ना मखा भाई ठा के ले जाणी पड़ेगी। मैं फोन का काम लाग री थी, वीडियो एडिट करण लाग री थी। अर फेर वा करके नै मखा चलो या भी वीडियो पूरी कर ल्यां, थोड़ी सी बार बात कर ल्यां अपणी। एक नंबर का मौसम हो रहा कती सही, बढ़िया। अर अपणा सीली सीली पंखा की बाल लागे है, अर बैठे हां अपणे छात पै दादी पोती। दो दिन के मेहमान और सां, फिर तो उल्टे फिर दिल्ली आले रमेले झमेल्यां में जा रांगे। अब हांसै थी सुधा, बोल्या, तेरा उड़े जी लागण लाग गया, आड़े सीली छाया में अर कोई काम ना, अर आड़े नहीं रहंदी, उड़े के बा खेत में के बा घरां जाई जागी, उड़े बैठ के रोई जागी, न्यूए जी लागे तेरा भी। ए मखा बेबे छोड़ के देख अपणी कुटिया नै, जब बेरा पटेगा। बिना छुट्टी कोनी जाण पटे। कोनी मखा जी इसा ए लाग्या करे अर सजे कोनी लागदा। तो भी चलो राम राम सारयां नै, अर वीडियो किसी लागे अर जरूर बताइयो कमेंट।